सेवा? नहीं, नहीं, कोई बात नहीं, करना चाहिए। अब ये कहत रहेंव मैं, का हे कि मोर का हे, मोर पूरा खानदान के बारे में तुमन पूछ रहे हो, पूरा कांदा कस खोदिया खोदिया के। हाँ। है नी? हाँ। अब मैं चाहत रहेंव कि तुमन मोला बता देतेव तुम्हर परिवार के बारे में। ओले, ये हे मोर पत्नी बतासा। अउ ये हे मोर स्वामी रंगना। हाँ, हाँ। अउ एक हे हमर भांची दसोदा। भांची? लेकिन भांची तो दिखत नहीं। भांची हा अपन कॉलेज के सहेली मन संग पिकनिक में गे हे। अच्छा। हाँ, उही ल देखे बर तो तोला बलाए हन बाबू। कइसे वो? हाँ। मैं जानना चाहत हूँ कि आपके भांची के कद काठी कइसे? कद काठी एकदम मनझोलन हे। नाक नक्शा? भूगोल विषय कस एकदम सुंदर हे बाबू। वाह, वाह। आँखी कइसे? आँखी, आँखी। नील कमल बाबू। होंठ कइसे? होंठ गुलाब के पंखड़ी कस सुंदर हे। आवाज? आवाज, आवाज। आवाज हा लता मंगेशकर कस सॉलिड हे। गा के सुनाओं? अरे नहीं, नहीं, रहन दे। अब मोला ये बता दे कि ओकर हाथ कइसे? हाथ एकदम नदिया कस बलखात, बलखात। वाह, वाह, कोन से नदिया असन? अब रहन दे, मत बता। आप पैर ला बता दो। पाँव, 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 पाँव। सुंदर हे, गोरा गोरा हे। चुक चुक ले हे। मेन चीज, मेन चीज। अब भाई, मोर मतलब दांत, दांत। अरे, दांत मेन चीज होथे ना। बौली नहीं होना चाहिए। दांत एकदम से ट्यूबलाइट कस चमचमाक ले हे। अउ कुछ पूछना हे बाबू? अब नहीं, का पूछना हे, बस हो गे। अब आप मन के कहे के मतलब हे कि आपके भांची लड़की नो हे, मीना बाजार। आय। या, या।